ए खुशिया के माई हम बहरी जाता नहीं आ कोई कुछ मांगी तो दियो मत बहाना कर दियो। सुनी रउआ तो कही ना कि झूठ ना बोले के चाहिए और रउए कहते नहीं कि झूठ बोली हम ऐसे हम तोहरा से झूठ बोलवाता नहीं हम थोड़े बोलता नहीं। ए खुशिया के माई तनी अपन रजाई दी ना 2-4 गो हित नाता आयल बड़न। खुशिया के पापा यहाँ तो हम पूछ के बताए कि रजाई कहाँ बा। का हो खुशिया के माई कोई आयल रहे का? हाँ जी रउआ गईला के बाद अरविंद बो आयल रही, दीपू के मम्मी रजाई मांगत रही। तू का कहलू? कहने की खुशिया के पापा आए तो पूछ के बताई। तू बिना ठेपिए के बोतल हो अब केहू मांगे आई तो कह दियो कि रजाई फाट गई बा, सब रुआ उड़ गई बा, चेथरी तेछरी उड़ गई बड़ुए ओमे पिलुआ पड़ गई बा। ठीक बा। ए खुशिया के मम्मी तनके लंटेन द ना 2 गो हिट आइल बड़न। आही रे बहिनी हम झूठ बोली तो हमार आँख फूट जाए। हम कहाँ से दिही लंटेन? लंटेन में तो पिलुआ पड़ गइल बा, लंटेन के रुआ सब उड़ गइल बा, लंटेन चेथरी चेथरी हो गइल बा। ना देबू तो मत ना द, तोरा बहानो नइखे करे आवत। का हो के कुछ मांगे आई रहे? हाँ पंडिताई आयल रही आ लंटेन मांगत रही। तो तू का कहलू? हम कहनी हाँ कि हम कहाँ से दिही लंटेन? लंटेन में तो पिलुआ पड़ गइल बा, लंटेन के रुआ सब उड़ गइल बा, लंटेन चिथड़ा चिथड़ा हो गइल बा। तोहरा ऐसन बकलोल मेहरानू हम ना देखले रही। सुन अब केहू आई तो कह दियो कि ललटेन फूट गई बा, जगह जगह बिल हो गई बा, नीचे से तेल हुरु हुरु चुअता, ओकरा में बाती छोट हो गई बा, नीचे से सलाई मरला पर भक भकाए लगता, बेकार हो गई बा, कोनो काम के नहीं के। हम बूझ गई नी। ए खुशी के पापा बानी काहे के जी? हित मेहमान आयल बड़न तनका इज्जत हमार संभारे के रहे। हम साच कहतनी ये ललुआ के माई खुशी के पापा फूट गइल बानी, उनका में जगह जगह बिल हो गइल बा, आ खुशिया के पापा में तेल डलला पर नीचे से हुरु हुरु चुए लागता, आ खुशिया के पापा के बाती छोट हो गइल बा, नीचे से सलाई मरला पर भक भकाए लागतड़न, कोनो काम के नहीं खन रह गइल, एकदम बेकाम हो गइल बाड़न। का हो कोई आई रहे का? हाँ ललुआ के माई आयल रहे, पूछत रही कि खुशिया के पापा कहाँ बानी। तू का कहलू? हम कह देनी कि खुशी के पापा फूट गइल बानी, उनका में जगह जगह बिल हो गइल बा, आ खुशी के पापा में तेल डालला पर हुरु हुरु चुए लागतड़न, आ खुशी के पापा के बाती छोट हो गइल बा, नीचे से सलाई मरला पर नीचे से भकभकाए लागतड़न, कोनो काम के निखन रह गइल, बिल्कुल बेकाम हो गइल बाड़न। बस बस बस, अरे अकील के अलमारी ये का हौ रे तारी